इन कम जे लाइ माण्हू खपनि जेके हिननि वसफ़नि सां मौसूफ़ हुजनि। रब ताला क़ुर पाक में फरमायो अंज़लना मिन समाए माअन तहूरा, असां आसमान मज़ो पाणीअ खे लाथो आहे पाक करे, जंहिंसां माण्हू जो बदन पाक थींदो, कपिड़ा पाक थींदा, जाइ ख़राबु हूंदी उनखे धोई पाक कयो। तहार इहा आहे जिस्मानी मादियाती ज़ाहिरी तहारत, ऐं ॿी तहारत आहे क़ल्ब जी। क़ल्ब जी तहारत आहे कलमो पाक, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद। इन प्रोग्राम से दिलि सां मञण सां माण्हू जो कल्ब पाक थी पवंदो, दिलि सां थी पवंदो। ॿ तहारतूं, हिकिड़ी तहारत बातिन जी, ॿी तहारत ज़ाहिर जी। इहा तहारत बातिन जी, तहारत ज़ाहिर जी, इहे ॿई शयूं लाज़िम कंदड़ आहिनि त माण्हू हलाल जो खाधो तलाश कंदो, गुफ़्तगो सचो ॻाल्हाईंदो। अक़ल हलाल सिद्क़ मक़ाल, खाइणु हलाल जो हूंदो, गुफ़्तगो सचो हूंदो। गुफ़्तगे में ॿिए खे धोखो ॾियणु इहो नाजाइज़ आहे, ऐं धोखो ॾेई हुन खां मिल्कियत हासिलु कर इहो नाजाइज़, ॿई शयूं नाजाइज़। इन सां इंसान जो तज़कियो पैदा थींदो ऐं सफ़ाई ईंदी। तंहिंजे लाइ इहे 4 उसूल थिया। हिकु पाकीज़गी कलमे तय्यब सां क़ल्ब जी, ऐं पाणीअ पाक सां बदन ऐं गटे जी, जेका इंसानी फितरत इन खे चाहे थी। गंदगी माण्हू खे ज़ाहिरी बि न वणंदी आहे, गंदगी बातिनी बि न वणंदी आहे। मुअल शइ खाइण जे लाइ माण्हू हुरबुर तयारु न हूंदो आहे, ख़राबु थियल शइ जे मुलवस उन खे खाइण जे लाइ तयारु न हूंदो आहे। फितरी तक़ाज़ा, अहिड़ी तरह जिस्म ते गंदगी पलीती लॻल हुजे माण्हू तयारु न हूंदो आहे। अलाह ताला ॿई फितरी तक़ाज़ाऊं कानून शरीयत जे हुकुम सां पूरी करायूं। मथां के ग़लीज़ इंसान थी पवनि, वरी बि ॿिया उनखे सहनि बि। हिकिड़ो ग़िलाज़त जे करे इहे ॿई गंदगियूं सहे, क़ल्ब जी नजासत बि सहे जो ग़ैर जे आॾो झुके, ऐं बदन जी ग़िलाज़त बि सहे जो गंदगी लॻी पई हुजे। हिकिड़ा माण्हू अहिड़ा आहिनि जिन खे अलाह ताला इहा ॻाल्हि सम्झाए थो, उहे ॿियनि खे सम्झाईंदा, उहो पहिरियों पहिरियों नबी हूंदो आहे। अलाह ताला फरमाए थो या अय्युहल मुद्दसिर क़ुम फअंज़िर वरब्बक फकब्बिर वसियाबक वतहिर वरुज्ज़ फहजुर वला तमनुन तस्तक्सिर वरब्बिक फस्बिर। पोइ नतीजो आहे फैज़ा नुक़्र फिन नाक़ूर फ़ज़ालिक यौमुइज़िन यौमुन असीर अलल काफ़िरीन ग़ैर यसीर। हे चादर वेहण वारा, उथी पंहिंजे रब जी तकबीर कर, अलाह अकबर कर, फसल्लि लिरब्बिक, निमाज़ पढ़ पंहिंजे रब जा, वसियाबक वतहिर, ऐं कपिड़नि खे पाक कर, वरुज्ज़ फहजुर, बदन तूं पलीती परे कर। अहिड़ी तरह क़ल्ब तां बि पलीती परे कर। पोइ क़ल्ब जी पलीती आहे शिर्क। अलाह ताला नबीअ खे फरमाए थो न शिरक त लयहबतन अमल कर, शिरक कई त तोखे बि माफ़ कोन्हे, अमल सभु अकारत थी वेंदा। शिरक जी बिजली आहे। ग़ैर जी क़ुवत खे पंहिंजे दिमाग़ में तसवुर करणु इहो शिरक आहे। जॾहिं ग़ैर जी क़ुवत दिमाग़ में तसवुर थी, लाज़मी तरह सां इन खे जाइ मिली न दिमाग़ में, नफ़ीअ जे लिहाज़ खां तसवुर करे त इहो जाइज़ आहे, दिफ़ा आहे। वजूद जे लिहाज़ खां ग़ैर जी क़ुवत खे ज़हन में रखणु, पंहिंजे ज़हन जे उन ख़ालिस मर्कज़ी ख़लीअ खे तक़सीम करिणो आहे, जंहिं जुज़े खे ॿीहर तक़सीम न लॻंदी आहे, मर्कज़ खे तक़सीम न लॻंदी आहे। मर्कज़ जो हिकिड़ो नुक़्तो हूंदो आहे, 1000 दफ़ा तक़सीम कयो, तक़सीम हुनखे न लॻंदी। तक़सीम लॻी त पोइ उहो मर्कज़ आहे, जंहिंखे न लॻे तक़सीम। इंसान जे दिमाग़ में मर्कज़ी नुक़्तो इहो आहे त ताक़त ख़ुदा जी आहे। हाणे जेकॾहिं इते ॿी ताक़त अचे लॻाई, तंहिंजी माना त इन पंहिंजे मर्कज़ी नुक़्ते खे टोड़ियो। चइबो त मर्कज़ी नुक़्तो हिन जे दिमाग़ में कोन हुयो, जेका टुटी शइ सां नुक़्तो न हो। पोइ हिन जी मर्ज़ी, जंहिंखे नुक़्तो बणाए, हिन खे नुक़्तो बणाए या हिन खे ॿ थींदा, इहो त नामुमकिन आहे। ॿ नुक़्ता त थींदा कोन। शिरक जो राज़ असुल इहो आहे। इहा आहे पाकीज़गी जेका इंसान खे अलाह ताला ॾे थो, सफ़ाई जो नबी साईं खे अलाह ताला फरमायो। जिस्म तां पलीती परे कजे, ऐं क़ल्ब खे ईमान सां पाक कजे, पाखंड पेशाब गंदगी बेटी हमेशह इंसान सफ़ा रहे। इहा ख़सलत माण्हूअ खे जॾहिं पैदा थी वेंदी, नजासत खां परे थी वेंदो, कपिड़ा बि पाक रखंदो, रफ़्ते रफ़्ते हिन जे तबह में एतिरी सफ़ाई अची वेंदी जो हाणे ॿी हिकिड़ी ॻाल्हि जे लाइ तयारु थी पवंदो। पर ॿी ॻाल्हि कहिड़ी हूंदी? तवाज़ो।
निबड़त तब में ख़ुज़ू तब में ईंदो, ख़ुज़ू न्यास। पोइ न्यास छा आहे? इन तहारत खां बाद इहो पैदा थींदो आहे। को माण्हू आहे कंहिंजे पंहिंजे उस्ताद सां तालुक़ु आहे, कंहिं माण्हू जो कंहिं अहिड़े मुहसिन सां तालुक़ु आहे। जॾहिं हुनजो नालो थो वठिजे, हुन अहसान में एतिरे क़दुरु हिनखे पंहिंजो फ़िरिश्तो कयो हो, नाले वठण सां हिनजी तबियत में झुकाव थी थो वञे। हे त बेशक पंहिंजे मुर्शिद जे नाले वठण सां तबियत में नरमी अचे थी वञे, उस्ताद जे नाले वठण सां नरमी अची थी वञे, पीउ जे नाले वठण सां हुनजी तबियत में झुकाव नरमी अची थी वञे, जॾहिं त पीउ हुनजो भलो पीउ। इहो आहे ख़ुज़ू, जेका तबियत में तवाज़ो ऐं नरमी पैदा थी थिए। इहो हिकिड़ो मां मिसाल तौरु ॿुधायां। हिकिड़ो शख़्स जंहिंजे कपिड़नि में पाकाई आहे, जंहिंजे बदन में पाकाई आहे, जंहिंजे क़ल्ब में तहारत आहे शिरक खां, अलाह जे लफ़्ज़ चवण सां हिकदमि हुनजो उज़वा झुकी वेंदा, त ॿई तरह सां झुकी पवंदो। हिन नाले जे आॾो, इहो रब जे आॾो, इहो झुकाव तॾहिं पैदा थींदो जॾहिं तहारत ज़ाहिर जी बि हुजे, तहारत बातिन जी बि हूंदे। जिन जी ज़ाहिर खे तहारत कान्हे, जिन जे बातिन खे तहारत कान्हे, अलाह जे आॾो उहे बेपरवाह आहे, परवाह कान्हे अलाह जी। तहारत हिकिड़ी ख़सलत, तवाज़ो ॿी ख़सलत। ॿी ख़सलत माण्हू में तॾहिं पैदा थींदी आहे जॾहिं तहारत हुजे। इहा ख़सलत तवाज़ो जी मौक़ूफ़ आहे तहारत ते। जे तहारत न आहे त तवाज़ो अजायो आहे। इन माण्हू जो अलाह खे सुञाणणु, अलाह जे नाले ॿुधण खां बाद इनफ़िआल, असर क़बूलणु, इहो तमामु घटि आहे। इहो घटि आहे। इनफ़िआल चइबो आहे मखण में हिकिड़े आंगुर हणो त हली वञे अंदरि। इस्तेदाद हुन में पैदा थियो नरमीअ जो। पाणी जे हेठो बाहि ॿारे त गरम थी वञे, इहो इस्तेदाद आहे जो क़बूल थो करे हुनखे, गर्मी खे क़बूल थो करे। इंसान में इहा तवाज़ो ऐं नरमीअ जी कैफ़ियत तॾहिं पैदा थींदी आहे जॾहिं तहारत जा ॿई पहलू अचनि। ॿई पहलू आया त अलाह जे नाले सां ईअं न रखो, जीअं मखण में आंगुर हणिजे, अलाह जो नालो दिलि ते ईअं असरु कंदो। हीअ जुदा ॻाल्हि आहे त अलाह जे इस्म में असरु आहे, उहो जुदा शइ आहे। लो अंज़लना हाज़ल क़ुरान अला जबल लरअयतु ख़ाशिअम मुतसद्दिअम मिन ख़शियतिल्लाह। अलाह फरमाए थो जेकॾहिं जबलनि जे मथां असां इहो क़ुर शरीफ़ नाज़िल कयो आहे त जेकर इहे टुकड़ा टुकड़ा थी वञनि हा। अलाह जे इस्म जो तासीर वॾो आहे, उहा जुदा ॻाल्हि आहे। पर इंसान जो इनफ़िआल, असर क़बूल उहो तॾहिं थींदो जॾहिं हिन जी तबियत में न्याज़ ऐं नरमी अचे। पाणीअ जो थोरो मिसाल तौरु तव्हां मथां पिया टेपो किरायो, हेठि पथर रखो, कुझु वक़्त खां बाद उते खॾो थी पवंदो। पाणीअ जे फुड़े जे वुसअत खां थोरो विकिरो, जेसि ताईं हुनजो पूरी ठोकर हूंदी मर्कज़ में, उते वधीक हेठां ई पासनि ते घटि। हलंदे हलंदे कंहिं वक़्त पथर में खॾो पैदा थियो। हालांकि पाणी जी नरमीअ में, पथर जे सख़्तीअ में कंहिंखे शक कोन्हे, पर इहा नरम शइ लॻी लॻी असरु करे थी न। उनजो सबबु असुलु हीअ आहे त पथर जी तबियत न बदिलबी आहे, पाणी जी तबियत बि न बदिलबी आहे। हिकिड़ी तबियत ॿिए तबियत जे मथां पंहिंजे ताक़त सां ते किरे थी, तोड़े जो नरम आहे त बि पथर में असरु करे थी। हाणे जॾहिं उन में सूत जो को हिसो हेठां ई पैदा थी त तव्हां इन्हनि किरोड़नि फुड़नि ॾांहुं इन हेठां ई खे तक़सीम करियो, लाज़मी तरह हर हिकु फुड़े इन पथर में पंहिंजे मुनासिब खॾ खोटी आहे, तॾहिं त हेठां ईंदी आहे। अलाह तबारक व तआला जो इस्म उहो आहे जेको जबलनि खे टोड़े, पर इहो इंसानु अहिड़ो पथर आहे जो नजासत जे करे ऐं गंदगीअ जे करे एतिरे क़दुरु सख़्तु थियो आहे जो इहो असरु अलाह ताला जे इस्म जो वरी बि ईअं नाले वठंदे वठंदे ज़रूरु निस्बतनि अहिड़ो कदुरु ठाहींदो। कल्ब आज़ादु न रही सघंदो जेकॾहिं अलाह जे इस्म खे इस्तेमालु कबो, तासीर ज़रूरु रहंदो। पोइ जॾहिं तासीर कल्ब में आयो, हे तॾहिं आहे जॾहिं जो माण्हू भली मुलवस हुजे, भली ख़राबु हुजे, पर अलाह जो नालो वठे, त पोइ तहारत ते ईअं थी वेंदो। इब्तिदा अलाह जे पासे खां आहे, तासीर मुयसरु थी वेंदो आहे।
ॿी ख़सलत बि आहे। को माण्हू दीन जी ॻाल्हि ॿुधण में अहिड़ो माण्हू जंहिंमें इहो तवाज़ो आहे, अलाह जे हुकुम ॿुधण में लज़त महसूसु कंदो, दीन जी ॻाल्हि ॿुधण में हुनजी फितरत खे ॾाढी राहत ईंदी। अहिड़े क़िस्म जो माण्हू ईअं खणी सम्झणु खपे त इन माण्हू खे तहारत खां बाद तवाज़ो आयो, अधु दीन जो ॼणो थी वियो। चोथों हिसो आहे तहारत। बाक़ी हिकिड़ो मसइलो इन में आहे, हदीस शरीफ़ जो अतहूर निसुल ईमान, पाकाई अधु ईमान जो आहे। हिते त चोथों हिसो थो बीहे, उहा पाकाई लाज़मी तरह ख़ुशबूअ खे आणींदी न, पाकाई ख़ुशबूअ खे आणींदी अधु ईमान जो आहे। तंहिं करे तकर कोन्हे हिन तकरीर जो हदीस शरीफ़ सां। तहारत मुस्तलज़िम आहे ख़ुशबूअ खे, तहारत अची वई त ख़ुशबू अची वियो, ख़ुशबू अची वियो त अधु ईमान जो आहे। बाक़ी ॿ ख़सलतूं आहिनि पोइ हिते। ॿी ख़सलत आहे करम, सखावत। आदमी तबई तौर हर शइ सां मुहबत कंदो आहे। माण्हू खे हिकिड़ो कपिड़ो थो खपे मेरो गंदो कंहिं कम जे लाइ, हिकिड़ो फाटल ख़राबु आहे, ॿियो कुझु सॼेरो आहे। चइबोसि हितां जेको वणे सघनि थो थोरो सॼेरो जंहिंमें कुझु चङाई हूंदी उहो खणंदो। त ॿी सां नंढड़े ॿार खे तव्हां हिकिड़ी नंढड़ी शइ ॾींदव, वॾी ॾींदव, वॾी खणंदो, छो त पाण वॾे पासे ॾे तरक़ी कंदड़ आहे। ख़राबु शइ ॾींदोसि, हिकिड़ी सुठी ॾींदोसि, हिकिड़ी रंगीन ॾींदो, बेरंगी त रंगीन खणंदो। हितां सम्झ में आयो त इंसान जो फितरी तौरु शयुनि सां मुहबत आहे ऐं उन्हनि शयुनि खे पसंदि कंदो आहे ऐं चाहींदो आहे त सुठी शइ खाए, सुठी शइ पहिरे। इहा हुनजी तबियत आहे। ऐं हीअ बि हुनखे ख़्वाहिश हूंदी आहे त मां माण्हुनि में मुअज़्ज़िज़ रहां, मोहतरम रहां, ज़लील न रहां। इहा तबी शइ आहे। ऐं जॾहिं खाधो खाईंदो त हुनजी तबियत में इहा शइ पैदा त रुॻो वात सां खाधो न खाइजे, एतिरो मक़सदु न आहे जीअं हैवाननि जो मक़सदु हूंदो आहे। पर ॿिया जेके हवास ख़म्स आहिनि इन खाधे वारे हिस खां बाक़ी चार, उन्हनि खे बि लज़त अचे। उहो खाधो अखियुनि सां ॾिसण में सुहिणो हुजे, जेकॾहिं अखियुनि सां ॾिसण में सुहिणो न आयुसि न त हथ न लाहींदो, हालांकि भल त लज़ीज़ हुजे। वरी जे नक खे बदबू आयुसि त बि हथ न लाहींदो। जे कननि में हुनजे मुतालिक़ ख़राबु ॻाल्हि ॿुधाई वई त हे हिन शइ जो ठहियलु आहे, न खाईंदो। वात में विधई ऐं लज़त बि ख़राबु थियसि पोइ त फिटी कंदो, हथ न लाहींदो। हितां सम्झ में आयो त माण्हू खाधो त खाईंदो पर हवास ख़म्स खे लज़त ॾेई पोइ खाईंदो, हैवान त न आहे। इहा निफ़ासत आहे इंसान जी तबियत में। हितां मुंहिंजो मतिलबु हो त हर शइ खे इंसानु पसंदि कंदो आहे। ऐं सखावत जेका शइ आहे सा बि उन पसंदीदा शइ में हूंदी आहे। करम जेको हूंदो आहे सो बि पसंदीदा शइ में हूंदो आहे। उहा पसंदीदा शइ इंसान जी दिलि खे पकड़ी थी ऐं उहा हुनखे यादि रहंदी आहे ऐं उन शइ जी यादि हुनखे सताईंदी आहे। सुठी शइ जी यादि सताईंदी आहे। पोइ जेसिताईं उहा शइ हिनखे हुनजी यादि सताए थी तेसिताईं ॿिए मेंबर हिन जमात जो न थींदो।